चिनी मारता देखी सब हटा रहे सावन की घटा चल अपना चला चल ले थैंक यू मु चाहिए तेजस्वी गोटे जोरदार करताली चलतु आगक बढ़ा गीत मध्यम काल विलंब करवानी यही अंचल कुनी कुनी कलाकार आज आपण मान सामने नृत्य परिवेषण करी बड़ बड़ स्टार ही छिड़ा थे मु चाहिए ये स्टार को देखापी आपण मैंने बहुत संख्यार भिड़ जमेबे कहीं आज जो सिंगर आसुँच मैंने रॉक स्टार सिंगर आसुँच मिस्टर वैभव पृष्टि यही अंचल जड़े कलाकार देखापी आपण मान भिड़ धीरे धीरे जमीब तेणु आग को धीरे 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 माहौल गरम हम जिते राति बढ़ ताती से बढ़ जहाँकि आम गुरुंर डायलॉग थिला चलतु धीरे धीरे मंच को बढ़ा मिस्टर सौम्य रंजन को मंच को आमंत्रण रखिए एक सुंदर गीत मध्यम गीतटी हूँ मो सपनर सौदागर ऑन द स्टेज मिस्टर सौम्य रंजन।
ମିଷ୍ଟର ତୁଷାର କାନ୍ତ ତାପରେ ଚାଲନ୍ତୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ବୈଭବ ପୃଷ୍ଟି ଯିଏକି ଆପଣମାନଙ୍କର ଫେଭରାଇଟ୍ ଗୀତ ଧାନ ବିଲ ଖସ ଖସ ଧାନ ବିଲ ଖସ ଖସ ଗୀତ ଶୁଣିଛନ୍ତି ଏବଂ ସେଇ ଗୀତରେ ଯିଏ ସିଙ୍ଗର ଅଛନ୍ତି ମିଷ୍ଟର ବୈଭବ ପୃଷ୍ଟି ଚାଲନ୍ତୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ଧୀରେ ଧୀରେ ନାଚ ମାଧ୍ୟମରେ ଏକ ସୁନ୍ଦର ସିଙ୍ଗଲ ଡ୍ୟାନ୍ସ ନେଇଯିବା ଆଗକୁ ମିସ୍ ପ୍ରିୟଙ୍କାଙ୍କୁ ମଞ୍ଚ ଉପରକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ ରଖିବେ ଏବଂ ସୁନ୍ଦର ଓଡ଼ିଆ ରିମିକ୍ସ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି ଚାଲନ୍ତୁ ଜୋରଦାର କରତାଳି ମାଧ୍ୟମରେ ମଞ୍ଚକୁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା କିନ୍ତୁ କହି ରଖିବି ଆଜିର ପ୍ରଶାସନିକ ବ୍ୟବସ୍ଥାର ଯେଉଁ ସହଯୋଗ ମିଳିଛି ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଇବି ପ୍ରଶାସନ ମାନେ ସୁର ପ୍ରଶାସନକୁ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆଜିର ମାନେ ଆମ